गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। ताली सब गाइए। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत। रब दा एह सरूप मैनूं वेख लैण दे, रब दा एह सरूप मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, बूटे बूटे पानी लांदे। देखो, सतगुरु भी माली होते हैं। महाराज जी क्या कह रहे थे कि मैं हर साल यज्ञ किस लिए करता हूँ इधर, कि ये बॉर्डर के लोग दूर तो जा नहीं सकते, कोई बुजुर्ग होते, कोई छोटे छोटे बच्चे होते बेचारे, इसलिए मैं ये यज्ञ करता हूँ यहाँ पे, इनको नजदीक है आने के लिए यहाँ पे हर साल, कि ये लोग आकर के घर बैठे सत्संग सुन सके और संतों के दर्शन कर सके। इसलिए संत भी एक माली होते, सतगुरु भी माली होते। सज्जनों, सतगुरु हर बार अपने शिष्य का कल्याण करना चाहते हैं, इसलिए गुरु भी, इसलिए कहते हैं, गुरु रे ब्रह्मा, गुरु रे विष्णु। गुरु भी भगवान होते हैं। संत भगवान तो नहीं है, लेकिन संत भगवान से कम भी नहीं होते। महाराज जी की यही कोशिश होती है हर साल। कई बार कहते कि रहने दे, जब कई लोग लेकिन महाराज जी कहते, नहीं, बॉर्डर के लोग बेचारे दूर नहीं जा सकते, तो घर बैठे ही इनको संतों के दर्शन कराने के लिए ये यज्ञ करें, इसलिए कहते हैं। बूटे बूटे पानी लांदे, सूखे बूटे हरे बनांदे। देवता माली बन के आया, मैनू दिख लैन दे। देवता माली बन के आया, मैनू देख लैन दे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू वेख लैन दे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, दुखदे पत्थर भी तर जांदे। देवता तारण वाला आया, मैनू देख लैन दे। देवता तारण वाला आया, मैनू वेख लैन दे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू वेख लैन दे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैन दे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैन दे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू वेख लैन दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। आओ, इक भजन गाचै, ओह्दे बाद खरे संत भगवान आई जान, फिर कोई मौका नहीं मिले। संतें दे आने कोला पैह्ले पैह्ले आओ, बंसी आह्ले गी बुलाई लैन्ने आं सारे। कैली? सेन आई ही, ओह्दे घर संत आए ते उन्न गुत्थी मूंढे पाई दी ही कैंचियें इस्त्रियां दी। ते जा दा हा राजे दी ज्हामत करन। ध्रोइयै सुनेओ, इद्धर मेरे अल ध्यान देओ। सेन नाई भगवान दा भगत होया। कैंचियें उस्त्रें आह्ली गुत्थी मूंढे पाई दी ते राजे दी ज्हामत करन जा दा। उद्धरा रस्ते च संतें दी जमात आई, संत आई, इ'यां इत्थै आवा दे। एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, सत्संग जेह्ड़ा ऐ, एह् लाइव चला दा होंदा। इसी छड़े सत्तो आह्ली दे लोक गै निं दिक्खा दे, इसी देशें विदेशें च लोक दिक्खा दे न। जेह्ड़े फौजी नौजवान बेचारे ड्यूटियां करा दे न, ओह् अपने मोर्चे उप्पर इसी दिक्खा दे न। क्योंकि मिगी फोन आंदे न, "महाराज जी, बड़ा शैल मजा आवा दा।" दूरा आह्ले गी मजा मता आवा दा होंदा। सामने आह्ला खरे उद्धर उद्धर दिखदा र'वै, पर जेह्ड़ा दूरा दिक्खा दा होंदा ना। कल इक फौजी गुवाहाटी ही ते ओह् सत्संग सुना दा हा। कुत्थै? गुवाहाटी शाम। आखा, "महाराज, बड़ियां मौजां बज्जी दियां न।" ते मेरा आखने दा भाव ऐ, एह् जेह्ड़ा प्रोग्राम ऐ ना, एह् लाइव चला दा। लाइव दा मतलब कि देशें विदेशें च बी लोक दिक्खा दे न इसी। ते केह्ड़ा केह्ड़ा बंदा सत्संग च बैठे दा ऐ, तां बी तुसें आखना होना, "शैल मूंह मांह धोइयै आवा करो, शैल कपड़े पाइयै आवा करो।" भाई, जेह्ड़ा गुरु दी आज्ञा मन्ने, ओह् गुरु गी ते शैल गै लगदा। कल इक माता हा साढ़ी फत्तू चक्का दी, रोज औंदी ऐ। आखन लगी, "शास्त्री जी, तुसें आखेआ हा ना कि हून टब्बरी औना, ते गिनी लै मेरे कन्नै किन्ने आए दे न।" सत्त पोतरियां, चार दोतरियां, चार पंज नूहां, दो त्रै कुड़मनियां। में आखेआ, "वाह, स्हेई आज्ञा ते गुरु दी तूं मन्नी।" ते इ'यै ले में आखेआ बी ऐ ही संत टब्बरी, ओह् संत टब्बरी उ'नें रिश्तेदार बी बुलाई ले। ते गुरु महाराज ने आखेआ, प्रणाम ऐ इस माता गी, भाई, कुत्थै बैठी दी ऐ? हैं? ओह् बैठी दी, ओह् दिक्खी हत्थ खड़े करा दी। ते कल्ला कोलो तुस बी संगेओ निं, शर्म निं करेओ, अपने अपने कुड़म बुलाई लैओ, कुड़मनियां बुलाई लैओ। कैली एह् गल्ल आखना ऐ कि साढ़े महाराज दा प्रोग्राम चला दा, आओ उत्थे, कन्नै संतें दे दर्शन करो। ते फिर कुड़म बी घर जाइयै गल्लां करङन कि साढ़े कुड़म कुड़मनियां बड़े भक्ति भावना आह्ले न। जे तुस चोरी चोरी सुनदे रेह्, ते उ'नेंगी कि'यां पता लग्गना कि तुस भक्ति करदे ओ? ते में सना दा हा, माता ने महाराज जी इ'यां जि'यां कोई क्या भी लैन पिच्छे लग्गी दी। इ'यां तुस बी ग्रुप बनाई आवा करो। रेही गे दो त्रै दिन, साला गी फिर बदलना ऐ। साला बिच पता नहीं कोह्दे कोह्दे साह मुक्की जाने, कोई भरोसा ऐ? पर संत दर्शन, राम दी कथा, इ'यै जीवन दा सार ऐ महाराज। ओह् असें सारें गी लब्भा दा। वैसे बी मैं सारी दिन पूजा च बेहियै थक्की गेदा होन्ना। बड़ा मजा बज्झे दा कि सुनने गी मिला दा। 3-4 घैंटे सवेरे पूजा च बौह्ना। हून ओकड़ा शरीर ते रेह्दा निं पैह्ले आह्ला। परसों संत पुच्छा दे हे, "महाराज जी, संगत बड़ी अच्छी है, बड़ी प्रेमी संगत है।" संत पुच्छा दे हे, "बड़ी प्रेमी संगत है, बड़ी अच्छी संगत है, बड़ा ध्यान कन्नै सत्संग सुनदे न।" ते साढ़े अबदुलियें दा इक सरपंच आए दा हा, पप्पू। ओह् उ'नें महाराज गी आखा दा हा, आखा दा, "जोगिंदर शास्त्री दी महाराज कोई थोड़ी मेहनत निं ऐ, एह् दिन रात नहीं दिखदा रेहा, इन्न दिन रात नहीं दिखदा, दिन रात हर इ'नें इलाकें च होंदा हा। एह्दी मेहनत ऐ महाराज दी।" तो संत बोली पे, आखे, "वाकई मेहनत लब्भा दी ऐ।" तो सच्चे गै मिगी चेता आंदा ऐ, सच्चें गै रातीं में सौंदा नेईं ही। इ'यां स्टेजा पर गै 10 मिंट अक्ख लाई लैंदा रेहा, तुसें सारें गी पता। ते जिद्धरा दिक्खो हरि बोल राम बोल दियां बाजां औंदियां हियां। जेह्ड़े संत महापुरुष होंदे, एह् दुनिया गी जगान आए। आखे दा ना, "जेह्ड़ा साडे आखे लग्गे, ओहनू तख्त बठावांगे।" बुल्ले शाह ने आखेआ, जेह्ड़ा ते इंदे आखे लग्गियै चलदा, ओह् पार होई जंदा, ते जेह्ड़ा कंढे खड़ोइयै अवगुण दिखदा रौंह्दा, ओह् डुब्बी जंदा। असें अवगुण नहीं दिक्खने, असें अपना भला करना। तुस इन्ने कर्मे आह्ले ओ, में आखा ना कि जिनेंगी हर साल इत्थे घर बैठे दे संत दर्शन देन आवा दे न, कुत्थू कुत्थू दे संत, कथा मिला दी। जेह्ड़ा सत्संग प्रयाग हरिद्वार मिलदा ऐ, ओह् तुसेंगी घर मिला दा। मिला दा? इ'यै कुंभ ऐ। कुंभ च केह् होंदा? कुंभ च बी इ'यां संत सत्संग करा दे न। ते हून अखनूर दे लोक आखा दे न, "महाराज जी, सानू बी इ'यै नेहा टैम देओ इक अखनूर। अरनिये बी तुसें मेला लाए दा, इद्धर बी मेला लाए दा, इक कुतै साढ़े आह्ले बी पासै दिक्खो, साडे वल मुखड़ा मोड़ वे प्यारेआ।" महाराज लाओ इ'यै नेही कुतै लीला अखनूर बी। ते में उ'नेंगी हून अक्तूबर म्हीने टैम दित्ता। ते अक्तूबर म्हीने थुआड़े बी दरिया दे कंढे लीला लागे। हैं? अखनूर दे लोकें मिगी आश्रम लेई जगह दान कीती ऐ, करोड़ें रपेऽ दी जगह। जेह्ड़ा फोर लेन रोड आ, ओह्दे कंढे। कैह्दे लेई? दस्सा दे हे, "महाराज जी, इत्थै 5 लक्ख रपेआ मरला जगह ऐ, जेह्ड़ी 3 कनाला जगह उ'नें दित्ती।" ते में उसी बुड्ढे गी पुच्छा दा हा, महां, "यार, तेरा दमाग खराब होए दा, तू अपने जुआइयें, कुड़ियें, मुड़ें गी दे, बेचियै जगह, मिगी देइयै केह् लब्भना?" आखन लगा, "नेईं, जेह्ड़ा जगह दान करियै जंदा ना, ओह् इन्ना चिर स्वर्ग च रौंह्दा।" बुड्ढा आखा दा, "जिन्ना चिर धरती रौह्नी होऐ।" ते धरती ने ते कुतै जाना गै नेईं। भूमि दान बड़ा बड्डा दान, बड़ा कलेजा उस बंदे दा, भाई, बड़ा कलेजा। बड़े संत ओह्दे कोल आए, "सानू देई ओड़, सानू।" आखदा, "देनी ते जोगिंदर शास्त्री गी देनी, नेईं दित्ती।" कैली के महाराज जी, लोकें गी बी विश्वास होई गेदा ऐ कि इ'यै लेहा सिद्धा सादा भोला भाला संत सानू बड़ी मुश्कलें लभदा, बड़ी मुश्कलें लभदा महाराज। ते हुन मेरी मर्जी ऐ कि जि'यां तुस नंद लैंदे ओ, अरनिये दे लोक नंद लैंदे न, इ'यां हुन अखनूर बी जे कृपा रेही ते दिक्खो केह् बनदा। कि संतें दा जीवन जेह्ड़ा होंदा ना, ओह् दूसरे गी सुख देने लेई होंदा। अपने सुखें दा त्याग करियै ते ओह् दूए गी सुख दिंदे। तुसें राम दा जीवन दिक्खेआ कदें? राम दे जीवन विच तुसें कदें सुख लब्भा? राम दा। पर अज्ज हर कोई राम राम आखा दा ऐ। कृष्ण गी कोई सुख लब्भा? अजें पंजें दिनें दा हा ते पूतना मारन आई। जेला विच बेचारे दा जन्म होया। सारी उम्र मूर्खें कन्नै गै लड़दे कड्ढी। अस उं'दे जीवन नाल दिखचै कि ओह् दुखी नहीं होए, हसदे रेह्। जेह्ड़ा दुखें विच भी हस्से, ओह् भगवान गी प्यारा होई जंदा। नेईं ते दुखें विच हस्सना बड़े घट्ट लोकें दा कम्म होंदा। माड़ा जे दुख आई जान ते मूंह इ'यां लटकाई ओड़दे। मिगी गल्ल चेता आई, मैं मकेरियें सतवाह करा दा हा, एह्दे पैह्ले मकेरियें, ते उत्थे इक फौजी मिलेआ। फौजी आखन लगा, "मैं ड्यूटी उप्पर आया घर, ते अग्गें कुड़ी ने इ'यां मूंह लटकाए दा जि'यां जुत्ती पुट्ठी मारी दी होंदी।" मैं, "केह्दी कुड़ी?" आखा, "मेरी कुड़ी ने।" ते मैं आखेआ, "केह् होया, तू रोआ दी की?" आखन लगी, "पापा, 10वीं च फेल होई गेई।" ते आखन लगा, "पुत्तर, रोने आह्ला केह् ऐ, की फेल होई गेई? तेरा प्यो 10वीं च सत्त बारी फेल होया।" तो मैं सना दा हा, मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। एह् मिगी बड़ा शैल लगदा भजन। चीज ओह् करनी चाहिदी जेह्ड़ी अपने आप गी शैल लग्गे। जिसलै साढ़ा अपना आप खुश होग ते दूए दा बी होना, ते अपना बी निं खुश ते दूए दा कुत्थों होना? मैं आखना, भगवान, मैं गल्ल करा दा हा, भुल्ली गेआ। सेन नाई कैंची उस्तरे लेइयै जा दा ते संत घर आई। आखन लगे, "भगता, अस तेरे घर जा दे ते तू कुत्थै जा दा?" आखन लगा, "राजे दी जहामत करन, जे नेईं गेआ ते राजे ने नौकरी उप्परा कड्ढी ओड़नी। निक्के निक्के बच्चे न, रुट्टी कुत्थों खान?" संत आखा दे, "मड़ा, अस एड्डी दूरा कांसी दे चलियै तेरे आए।" बेचारा सोचदा, "हून केह् करां? इक पासे संत घर आवा दे, दूए पासे नौकरी।" कैंचियें उस्तरें आह्ली गुत्थी छोड़ी घर, आखन लगा, "दिक्खे जा जो छोड़ी ओड़ी बंसी आह्ले। पैह्ले संत सेवा करी लै।" घर गेआ, संगतें गी लेई गेआ, गुत्थी छोड़ी, जित्थै बंसी आह्ले दा फोटो लाए दा हा ना, आखन लगा, "बंसी आह्लेआ, अज्ज कदें मेरी जगह तू ज्हामतां करन चली जाएं ते में संगतें दी सत्संग सुनी लैं, कन्नै सेवा करी लैं।" किन्ना सच्चा बंदा होग, किन्ना हिरदा साफ होग। आखन लगा, "बंसी आह्लेआ, कदें मेरी जगह तू चली आए ते मी सत्संग सुन लै, संगतें दी सेवा करी लै।" महाराज जी, ओह् दोए जी संगतें दी सेवा च लग्गी गे ते बंसी आह्ले ने नाइया दा रूप बनाया, कैंचियां उस्तरे, गुत्थी पाई मूंढे, मनासा सिरा पर बन्नेआ ते राजे दी ज्हामत करन उठी। जिदी गल्ल भगवान ने मैंट च सुनी लेई। केई लोक अंदरा बड़ी लागे होंदे भगवान, इन्नी लागे होंदे अंदरा कि भगवान उंदे अंग संग होंदे। ते केइयें लोकें कोलों भगवान इन्नी दूर होई गेदा होंदा, इन्नी दूर होई गेदा होंदा, बड़ियां बाजां मारदे, इक बी नहीं सुनदा। की नहीं सुनदा ओह्? ओह् इस करियै नहीं सुनदा, उसी पता है कि बाजां ते मारा दा ऐ, पर आस कुतै होर लाई दी। गल्ल आस उप्पर मुक्कनी ऐ महाराज। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। ताड़ी, मिट्ठी मिट्ठी ताड़ी, मिट्ठी मिट्ठी। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। ताड़ी मारिए। मिट्ठी मिट्ठी ताड़ी मारनी तुसें। महाराज जी, पंजाब च इक बंदा हा ते किलो तेला दी बोतल लेइयै औंदा। किलो बोतल तेला दी घरा लेआंदी ते अग्गें बौह्ना। में आखेआ, "यार, तेला दी बोतल अग्गें कैह्ली धरी लैना?" आखदा, "ताड़ी निं मारनी।" सच्च, इ'यां तेल लाना ते हत्थें गी चंगा। पूरी किलो बोतल मकांदा रेहा रोज। तेल लाइयै फिर ताड़ी चंगी मारना। में आखेआ, "यार, एह् करना ना।" आखन लगा, "करना क्यों ना?" महाराज जी, मेरे हत्थ डींगे हे, जदूं दी ताड़ी मारना सत्संग च, हत्थ सिद्धे होई गे। ते महां, "तेल कैह्दे वास्ते मलना ना?" आखा, "तेल मलने कन्नै ताड़ी जोरी होई जंदी। तुस बी अद्धा अद्धा किलो तेल घरा लेई आंदे करो।" जय हो। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, श्री राधे। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे। जय हो। हरि बोल। जय हो। आहा। सारे बंसी आह्लें दा ध्यान करो, मुरली आह्ले दा, मुरली आह्ले दा। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठी रोई। भगवान आखदे, भगवान आखदे, मिगी अपना बनाना ते लोक लाज दी चादर तुआर। जिन्ना चिर लोक लाज ऐ ना, मैं नहीं बनना। मीरा ने पैरें घुंघरू पाए। कल साढ़े महात्मा ने भी पाए दे हे घुंघरू। पर मी महात्मा आखा दा हा, "मिगी पंजेबां मंगवाई देओ," ते साढ़े ऐसे बंदे न, शाम दे मैजर, इ'नें डंगरें दे घुंघरू लेई जांदे दस। करगे जेह्ड़ी गल्ल। में आखेआ, "निक्के घुंघरू जेह्ड़े पैरें च पांदे, ओह् लेआएओ।" एह् पूरी एह् करगे लेई आए। तो महात्मा होर कल नच्चा दे हे, पैरें घुंघरू पाई, घुंघरू पाई पाई मीरा नचदी, नचदी एह् बड़ी निंदा करी। भाई, लोक लाज छोड़नी बड़ा औखा कम्म। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठी रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल। हरि बोल, जय हो। हरि बोल। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। तेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोविंद गोपाल राधे। राधे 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 राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे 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 राधे गोविंद गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की जय। तारा जोता वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। नारायण। तो भगवान श्रीमद् भागवत महापुराण में शुकदेव जी कहते हैं राजा परीक्षित को, हे राजन, भगवान कृष्ण गी सिर्फ प्रेम गै चाहिदा। कृष्ण गी अज्ज धोड़ी कुसै ने पाया निष्कपट प्रेम कन्नै? जिस प्रेम दे विच कोई स्वार्थ नहीं होवे, ओह प्रेम भगवान गी अच्छा लगदा। प्रेम केह् मंगदा? त्याग। ते रामायण च भी दिक्खी लैओ, चौपाई है, राम ही केवल प्रेम प्यारा, ते जा नहीं ले कोई जाननहारा। केईं सत्संग सुनना होऐ, केईं सेवा करना होऐ, जि'यां ओह् रड्डमा आह्ली बुड्ढी ही, रड्डमा मी इक बारी सतवाह् करा दा हा, दाती दे। ते इक बुड्ढी ने सोटा लेइयै औना। लांदी, में इत्थूं दिखदा रौह्ना, केईं बारी आरती दा इद्धर टोला आवा दा होंदा इक, ते ओह् च दोए जा दियां ते बिस्कुट फड़े दा, ते में आखेआ, "धुप्पा इ'नें बेचारियें जाना, दूर ऐ सत्संग, ते चल, में रस्ते च सनाई ओड़ना, ते सत्संग मुक्की गेआ ते बापस होई जागे।" में आखेआ, "मां, सत्संग मुक्की गेआ, आरती होई गेई ऐ, ते हून जाओ बापस।" आखन लगी, "सत्संग मुक्की गेआ ते कोई भंडारा थोड़े मुक्की गेआ ऐ।" ओह् ते शुरू होआ ऐ। ते महाराज जी, केईं होर जेह्ड़े भंडारे आह्ले मेरे जी, तो केह् आखा दा हा में? में केह् सना दा हा कि भगवान गी प्यार, प्रेम प्यार। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जा नहीं ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम। महाराज जी, 17 तरीक मी अयोध्या हा, 18 इत्थै शुरू होया। अयोध्या बदली गेई महाराज, ओकड़ी अयोध्या निं रेही पैह्ले आह्ली। 17 तरीक में अयोध्या। महाराज जी, अयोध्या इ'यां होई ऐ, मी दिक्खियै र्हान होई गेआ, नेईं ते हर साल में अयोध्या जंदा हा ते मिगी सुआ मच्छरा दे कक्ख नहीं लभदा। खंडर मकान, खंडर गलियां, है गै कुछ नहीं। पर महाराज जी, इस बारी अयोध्या दिक्खी, इ'यां अयोध्या होई गेई ऐ, गलियां भरोची दियां दुनिया कन्नै। अयोध्या अयोध्या नहीं रेही, अयोध्या उ'ऐ होई गेई जेह्ड़ी त्रेता युग च राम आए हे। पता गै नहीं लगदा महाराज जी, बड़ियां मौजां बज्जी दियां। नंद बज्जी। जदुआं दे राम लल्ला आए दे न, अदुआं दियां अयोध्या दी कोई शान गै बक्खरी होई गेई महाराज। एह् बी भगवान दी मर्जी होनी, आखदे 500 साल बाद आए, उसलै 14 साल बाद आए हे। मी ते इ'यां सेही होआ दा हा कि जि'यां देवते बी I गेदे न हून अयोध्या दर्शन करन। देवते बी रूप बटाई बटाई दर्शन करन। साढ़े हिंदुस्तान दे लोक दर्शन नहीं करा दे महाराज, हिंदुस्तान कोलू बाहरा दे लोक मते न। नंद बज्जी गेदा। तो मैं सना दा हा, अस कर्मे आह्ले आं सारे, जिंदे राज विच राम आए न। अस आखने आं नी, कृष्ण जिसलै आए होङन, किन्नियां मौजां हियां। ते साढ़े सामने राम आए न, अस बी कर्मे आह्ले आं। जे 50-60 साल बाद राम औंदे ते इं'दे च ते इक बी नहीं होना, एह् ते सारे टुरी गेदे होने। तो इस करिए राम ही केवल प्रेम प्यारा ते जा नहीं ले कोई जाननहारा। श्री राम जय राम। जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। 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 निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोहि कपट छल छिद्र न पावा। मोहि कपट छल छिद्र न पावा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 होई सोई जो राम रचि राखा। होई सोई जो राम रचि राखा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 श्री राम। इक ग्वाला हा मधुमंगल। मधुमंगल है ना जेह्ड़ा, एह् ब्राह्मण हा, थोड़ा गरीब। जदुआं दा कृष्ण टुरी गेदा हा ना छोड़ियै, ते घर नहीं गेआ। बस कृष्ण गी याद करी करी रोंदा हा, आखदा हा, "कन्हैया, तू है हा ते मिगी रुट्टी खलांदा हा। जदुआं दा तू टुरी गेदा, मिगी गरीब गी कौन पुच्छग? गरीबें दा ते तूं आ।" ते मधुमंगल केह् करा दा हा? रोआ दा। कृष्ण गी याद करियै रोआ दा। केह् आखा दा कृष्ण, जे मिगी पता होंदा कि तू साढ़े गरीबें कन्नै प्रेम पाइयै ते तू सानू छोड़ी ओड़ना, अस कदें भी तेरे कन्नै इन्ना प्यार नहीं करदे। मड़ा, अस तुगी सब कुछ मनदे हे, भगवान भी तुगी मनदे हे, गुरु भी तुगी मनदे हे, सखा भी तुगी मनदे हे, मित्र भी तुगी मनदे हे। पर तू गरीब गी छोड़ियै गेआ। आखदे रोआ दा हा। इन्ने चिरै गी मधुमंगल गी इ'यां सेही होआ कि जिस वृक्ष दे ख'ल्ल ओह् बैठियै रोआ दा हा ना, उस वृक्ष दे उप्पर पानिया दियां बूंदां डिग्गा दियां, जि'यां त्रेल पौंदी ना, त्रेल पवे ते वृक्ष उप्परा पानी चोंदा। मधुमंगल गी सेही होआ कि एह् वृक्ष भी रोआ दा ऐ, कृष्ण गी याद ऐ। मधुमंगल उस वृक्ष गी गले लाइयै पुछदा, "हे कटंब, तू की रोआ दा? तू कृष्ण गी रोआ दा ना? तू रोना बंद करी ओड़, कृष्ण ने हैनी वापस आना। कन्हैया ने वापस नहीं आना, तू रोना बंद करी ओड़।" ते ओह् वृक्ष बोलदा, ओह् आखा दा, "तू मिगी ते चुप करा दा, ते तू की रोआ दा?" इक दूए गी चुप करांदे ते आपूं रोंदे। वृक्ष आखदा, "तू मिगी चुप करा दा ते तू की रोआ दा?" मधुमंगल आखदा, "जदुआं दा मेरा कन्हैया छोड़ियै गेदा ना, में अदुआं दा कुछ नहीं खादा।" उसले खाना जिसले मेरा कन्हैया मिगी खला। आखदे उधर ग्वाले रोआ दे, उधर गोपियां रोआ दियां जमुना दे कंढे। उस रस्ते गी दिक्खा दियां जिस रस्ते कृष्ण दा रथ गेआ। 6 म्हीने बीती गे, घर नहीं गे। अत्थरू भी सुक्की गे। कृष्ण मैह्लें पर चढ़ियै ते वृंदावन आह्ले पासै दिक्खियै ते रोआ दे। कृष्ण भी रोआ दे, चोरी रोआ दे। मैह्लें पर चढ़ियै ना ते वृंदावन आह्ले पासै ते रोआ दे हे चोरी, कोठे पर चढ़ियै। इन्ने चिरै गी पिच्छे उद्धव चली गे, कृष्ण दा सखा मित्र। उद्धव ने जिसले दिक्खेआ भगवान रोआ दे, भगवान रोआ दे, आखदे भगवान है ते फिर रोआ दा कैं? भगवान आखदा है, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं भी आंसू बहाता हूं।" भगवान लेई अत्थरू ओह्दे बगदे जिदा भगवान कन्नै प्यार होऐ। इ'यां नेईं। जिसलै उद्धव ने भगवान कृष्ण गी रोंदे दिक्खेआ, मूंह वृंदावन आह्ले पासै कीते दा ते रोआ दे, उद्धव आए, उद्धव आखन लगे, "कन्हैया, तुस रोआ दे, तुस ते भगवान ओ, तुस की रोआ दे?" चलो, जीव ते रोंदा दुक्खें गी, पर तुस ते परमात्मा ओ, तुस की रोआ दे? तुसें केह् दुख ऐ? तुसें केह् पीड़ ऐ? ते भगवान अपने पितंबर कन्नै अत्थरू पूंझदे ते केह् आखदे, "उद्धव, में की रोआ दा दस्सां?" दस्स। आखन लगा, "मिगी अज्ज अपने ग्वाले याद आए, भोले भाले सिद्धे सादे, जेह्ड़े मेरे कन्नै खेलदे। मिगी अज्ज अपनियां गोपियां याद आवा दियां।" जिसलै उद्धव घरा चलेआ हा ना, ते गोपियां मेरे रथा दे अग्गें लेटी गेइयां। कुसा ने मेरे रथा दी लगाम फड़ी लेई ही, कुसा ने मेरे रथा दे पहिये फड़ी ले हे, कोई गोपी पिच्छू खिच्चा दी ही, ते केईं जेह्ड़ियां मतियां बरागनां हा, ओह् मेरे रथा दे अग्गें लम्मे पेई गेइयां रस्ते च। आखदियां हां, "कृष्ण, मथुरा उसलै जायां, पैह्ले साढ़े उप्परे रथ कड्ढ, साढ़े शरीर बिच जेह्ड़े प्राण अड़के दे न, ओह् बाहर होई जान, ते फिर मथुरा जायां, जींदे मथुरा नहीं जायां।" ते उद्धव, मी उ'नें आली भोलियें गोपियें कन्नै परसों दा करार करी आए दा, 6 म्हीने होई गे। बड़े सिद्धे सादे लोक, सरल सुभाऽ। सना दे हे ना महात्मा होर, सरल बंदे गी भगवान ने। उद्धव, परसों दा करार करी आए दा, 6 म्हीने होई गे ने। उद्धव, ओह् गोपियां, ओह् ग्वाले अदुआं दे घर नहीं गे, जमुना दे कंढे बैठे दे ने। उस रस्ते गी दिक्खा दे ने जिस रस्ते मेरा रथ आया। कदें रोन लगी पौंदे ने, रोंदे रोंदे बेहोश होई जंदे। बस सुत्ते दे भी उंदे अंदरा कृष्ण, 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 कृष्ण निकलदा रौंह्दा। उंदा हर इक साह गै कृष्ण बनी गेदा। मेरे तू दो अत्थरू दिक्खा दा, उद्धव, तू जमुना दे कंढे जाएं ते रोई रोई उ'नें चिक्कड़ करी ओड़े। तो जो मेरे लिए रोता है, मैं उसके लिए रोता हूं। उद्धव, फिर तुगी केह् दस्सां? मेरी बुड्ढी मां जशोदा, जदुआं दा में आए दा ना, सदैन होई गेदी। पुत्तर वियोग कुसै गी नहीं होंदा, कुसै मां गी पुत्तर वियोग नहीं होंदा। पुत्तर वियोग बहुत डाढा। भगवान आखा दे, उद्धव, मेरी मां जशोदा जिन्न मिगी गोदी च पाइयै दुद्ध पलाए दा, जेह्ड़ी मिगी झूटे दिंदी ही, जेह्ड़ी मिगी इक मिंट भी अक्खें दे ओले नहीं करदी, जिस दिन मी आवा दा हा ना, ते माता जशोदा गी मेरा आना इन्ना भैड़ा लग्गा हा कि अंदर सत्ती गेई। शीरवाद देन नहीं मिगी आई, अंदर सत्ती गेई। ओ माता जशोदा, जदुआं दा मी आए दा उद्धव, अदुआं दी ओह् बुड्ढी माई पागल होई गेदी ऐ और पंघूड़े गी झूटे दिंदी रौंह्दी ऐ। खाली पंघूड़ा ऐ, पंघूड़ा ल्हांदी रौंह्दी ऐ, कदें हसदी ऐ, कदें रोंदी ऐ। जे कोई अंदर आवे ते उसी धक्के मारियै बाहर कढदी ऐ। मेरा कन्हैया सुत्ते दा, कोई अंदर नहीं आवे, मेरा कन्हैया उठी नहीं पवे, कुतै बाहर नहीं चली जाए। सदैव पुत्तर वियोग नहीं कुसै गी। पंजाब च मैं सतवाह् करा दा हा, इक माई, ओह्दा इक्को मुड़ा हा फौज दे विच, मरी गेआ फौज च, इद्धर कुतै पुंछ आह्ली साइड। सुनेओ गल्ल, मैं आखेआ, मां, मुड़ा मरी गेदा, मुड़े दा पिंड संस्कार भी होए सारे लोकें दे सामने। ते मिगी आखन लगी, "शास्त्री जी, मेरा मुड़ा 2 साल होया छुट्टी आए दे, की नहीं आंदा?" मैं कड़माई कीती दी ऐ ओह्दी, मैं ब्याह दी त्यारी करनी होंदी ऐ, आंदा नहीं। इक बंदा बोलेआ, आखना, "महाराज, एह्दा मुड़ा मरी गेदा ऐ, संस्कार भी होए।" ते इ'यां टाप टाप दी बेचारी मारा दी, आखा दी, "फिर दूर कुतै प्हाड़ें उप्पर होना, जेह्ड़ा फोन बी निं आंदा।" शास्त्री, कोई ऐसी जगह है जित्थै फोन निं मिलदा? हून मिगी फोन बी निं करदा। मी बलगा दी आं, कदूं आंदा, मी ब्याह करां। मतलब, उसी एह् है निं कि ओह् मरे दा, हालांकि ओह्दे सामने संस्कार होए दा। आखदी ऐ, "निं मरे दा, आना उन्नै, उन्नै औना।" जां उसी छुट्टी निं लब्भा दी ते जां कुतै दूर ऐ उप्पर प्हाड़ें उप्पर, औना ऐ। मैं पूरा ब्याह दा समान त्यार करी ओड़ेआ। हून जां ओह् सदैन होई गेदी, सदैन गै निं लग्गा दी। बुड्ढा बोलेआ इक, आखन लगा, "तू पागल आ, तेरा मुड़ा मरी निं गेदा? संस्कार निं होआ, सारे पिंडा ने कीता हा।" जिसलै बुड्ढा गेआ ते आखन लगा, "शास्त्री जी, दिक्खो कि'यां नेहियां कलैड़ियां गल्लां करा दा। मेरा मुड़ा मरे दा निं ना, हैनी ना मरे दा।" मैं केह् आखना? मैं आखेआ, "नहो, हैनी मरे दा।" आखले, "आहो, हैनी मरे दा, इ'यां पिंडा आह्ले मिगी सतांदे, आखदे मरी गेदा, हैनी मरे दा।" हां, हैनी मरे दा। हून कुतै छुट्टी आंदा ते मैं ब्याह करना, इक्को मुड़ा। पुत्तर वियोग है ना, पुत्तर वियोग बड़ा डरदा। यशोदा गी लग्गी है पुत्तर वियोग, यशोदा पागल होई। यशोदा आखा दी, बुढ़ापे च पुत्तरें दी जरूरत होंदी। पुत्तर किस लेई लोक मंगदे कि बुड्ढे होगे, बुड्ढे होगे ते पुत्तर साढ़ा सहारा बनग। बुढ़ापे च पुत्तर सानू सांभगन, पुत्तर साढ़े सहारा बनन। पर यशोदा आखा दी, "कृष्ण, अज्ज तेरे माता पिता बुड्ढे होई गे ते तू सौह्रिये चली गेआ।" ऐसा गेआ कृष्ण, तू इक बारी पुच्छन नहीं आया ते तेरी मां कि'यां रौंह्दी ऐ, तेरा पिता कि'यां रौंह्दा, तू पुच्छन नहीं आया। बहुत भैड़ा युग आवा दा, बहुत भैड़ा। एह् जेह्ड़ा युग अग्गें आवा दा ना, एह् युग ऐसा आवा दा ऐ कि कुसा बी पुत्तर अपने मां प्यो गी नेईं पुच्छा दा। मां प्यो इ'यां सैह्कदे मरी जा दे। सैह्कदे। में घर घर जन्ना ना, मिगी पता ऐ। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा, दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। हो गईयां, हो गईयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। जय हो, ताड़ी मारिए, मिट्ठी मिट्ठी ताड़ी। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। फिर मियां मैं कल मकुल्ली। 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 लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। हो गईयां, हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। श्री हरि बोल। कहाँ छुप गए हो? कौन मेरे कहाँ छुप गए हो? कौन मेरे कहाँ छुप गए हो? कौन मेरे कहाँ छुप गए हो? इतने बेरहम क्यों हो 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 गए हो? रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं। जय हो। ताली मारिए, मिट्ठी मिट्ठी ताली मारो। जय हो। हरि बोल। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। ताली मारिए, जय हो। हरि बोल। जय हो। रोज सवेरे काग उडावां। रोज सवेरे काग उडावां। काग उडावां नाले ओसियां पावां। काग उडावां नाले ओसियां पावां। हो गया, हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। श्री राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। तो मैं सना रहा हा उद्धव भगवान गी पुच्छा दे, "प्रभु, तुस की रोआ दे?" भगवान आखा दे, "उद्धव, अज्ज मिगी अपनी मां जशोदा दी याद आवा दी, जिसदी गोदी च बेहियै मैं दुद्ध पींदा हा, जेह्ड़ी लस्सी सोगी सोगियै मेरे लेई मक्खन बनांदी ही, मैं ओह्दा कि'यां रिण मकां?" अज्ज मिगी अपने नंद बाबा दी याद आवा दी। अज्ज गोपियें दी याद आवा दी ऐ, जेह्ड़ियां मेरे रथा अग्गें लम्मियां पेइयां। आखदियां, "कृष्ण, साढ़े शरीर उप्पर एह् रथ कड्ढ, एह् जेह्ड़े प्राण अटके दे न, बाहर होई जान।" इन्ना बेहद प्यार है कृष्ण कन्नै। कृष्ण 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 गांदियां हां। जिसलै कृष्ण कृष्ण जमुना दे कंढे गांदियां हां, वृक्ष भी उसलै कीर्तन करदे, जानवर भी रुकी जंदे। उद्धव आखन लगा, "भगवान, तुस उ'नें ब्रजवासियें गी ज्ञान की नहीं देई? तुसें ज्ञान देइयै औना चाहिदा।" भगवान आखा दे, "उद्धव, तेरे कोलू बड्डा ज्ञानी कौन ऐ? तू देवतें दे गुरु बृहस्पति कोलू विद्या पढ़ी, तेरे कोलू बड्डा ज्ञानी कौन? तू जा, उ'नें गोपियें गी ज्ञान दे।" उद्धव कोल ज्ञान बड़ा हा ते प्रेम नहीं। छड़ा ज्ञान बी बंदे गी नास्तिक बनाई। जिस ज्ञान दे कन्नै प्रेम मिली जाए, ओह् भगवान बनी जाए। केई बारी केई मनुक्ख दिक्खे में, गल्लां बड़ी बड़ियां स्यानियां करदे, इतिहास पुराण खोली ओड़दे, पर आचरण उंदा बिल्कुल नहीं। जब तक जो अस बोला दे आं, उसी प्रैक्टिकल नहीं करगे, साढ़ा बोलना व्यर्थ है। मैं तो साफ गल्ल आखां, बोलने कोलू बेहतर है कि करना अच्छा। अस बोलचे घट्ट ते करचे ज्यादा, उस दिन थुआढ़ी खुशबू आनी। अस केह् करा दे आं? बोला दे बड़ा ज्यादा ते कर्म साढ़ा, तां साढ़े लागे कोई बेहियै राजी नहीं, तां साढ़ी गल्लबात सुनियै कोई राजी नहीं। जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, ओह् बोलदे घट्ट ते करदे ज्यादा। अस कैह्नी कथनी गी पैह्ले इक करचै। जेह्ड़ी साढ़ी कैह्नी ते फौरी बंदा कामयाब है। साढ़ा कर्म इन्ना महान होई जाए, इन्ना महान होई जाए कि अस कोई भी कर्म करचै, ओह् संसार लेई इक प्रेरणा होंदी। मैं सना दा हा, भगवान उद्धव गी गोपियें कोल भेजन लगे न, ब्रजवासियें कोल। कैह्दे लेई भेजा दे न? कोई सत्संग सनाने लेई थोड़े भेजा दे कि जा थोड़े दिन उंदी संगत कर, तूं भी रंगेआ जा। संगत उंदी करनी जेह्ड़े पक्के होन, कच्चें दी संगत नहीं करनी। जेह्ड़े रंगे दे होन, उंदी संगत करगे ते अस रंगी जागे। ते कच्चें दा संग करगे ते जेह्ड़ा चढ़े दा रंग, ओह् भी उतरी जागा। भगवान उद्धव गी भेजा दे न ग्वालें कोल, गोपियें कोल, ते ज्ञान ते एह्दे कोल बड़ा ऐ, पर प्रेम नहीं। ज्ञान दे कन्नै अगर प्रेम टच होई जा ते उद्धव महान संत बनी जा। उद्धव ने एह् नहीं सोचेआ कि जिंदे बिच भगवान कृष्ण रेह् दे न, ओह् कोई घट्ट ज्ञानी होई सकदे। परमात्मा जिंदे कन्नै खेले दा ऐ, परमात्मा जिंदे च लीला करी आए दा ऐ, ओह् पता नहीं केड्डे केड्डे पराने ऋषि मुनि न, ओह् केड्डे केड्डे तपस्वी लोक जेह्ड़े ग्वाले बने दे न। भगवान दा संग इ'यां मिली जंदा ऐ। भगवान दा संग ते संत दा संग अनेक जन्मों के पुण्यों से मिलता है। इक दो पुन्न कन्नै नहीं मिलदा। भागवत पुराण च लिखे दा कि जब जीव के अनेक जन्मों के पुण्य आगे आते हैं, फिर उसको भगवान की कथा सुनने मिलती। कथा गंभीर। इ'यां भगवान दी कथा रूपी गंगा च स्नान करने कन्नै साढ़े अंदर दे पाप धुची। नारायण। उद्धव चली पेआ ते मी आपे उ'नेंगी कथा सनानी। केई बारी पता केह् होंदा, सानू सनाने दी बड़ी आदत होंदी ना, सुनने दी आदत पानी, सनाने दी आदत घट्ट पानी। जिन्ने अस मते श्रोता होगे, इन्ने गै टाप दे भगत होगे। जिन्ना अच्छा श्रोता होंदा, इन्ना अच्छा वक्ता होंदा। शंकर भगवान कैलाश छोड़ियै ते अगस्त मुनि दे आश्रम विच श्रोता बनी आए, राम कथा सुनने। अड़ेआ, जिदे मुख चों वेद निकले, जेड़े है गै वेद स्वरूप ने, ओह् कथा सुनन की आवा दे? शंकर भगवान कथा सुनन की आवा दे? शंकर भगवान ने असें लोकें गी एह् समझाया, जित्थे कोई सनाने आह्ला लब्भे, उत्थे सुनन बेही जाओ, जित्थे कोई सुनने आह्ला लब्भे, उत्थे जाओ। टैम ओह्दे नां च बीते। उद्धव गी भगवान ने भेजेआ गोपियें गी उपदेश देने वास्ते। अड़े, उ'नें गोपियें गी केह् उपदेश देना, जिंदा रोम रोम गै कृष्ण ऐ, जिंदा रोम रोम गै कृष्ण ऐ, उ'नेंगी केह् उपदेश देगे अस? जि'नें परमात्मा दा संग कीते दा, उसी उपदेश केह् करग साढ़ा? उद्धव गे उपदेश देने वास्ते। भगवान ने भेजेआ, "जा उद्धव, तू बड़ा ज्ञानी आ, गुरु बृहस्पति दा शिष्य आ, जा गोपियें गी थोड़ा जेहा सत्संग सनाई आ। मत तेरा सत्संग सुनियै उ'नेंगी असर होई जाए।" उद्धव बड़े शैल कपड़े पाइयै गे, बड़ा साफ सुथरा पीतंबर, बड़ा सोह्ना रथ, शैल टौह्र कड्ढियै गे, इक वक्ता बनियै गे। भक्ति जिसले इंसान दे हिरदे च औंदी, फिर इंसान गी अपने आप दी होश नहीं रौंह्दी। जिन्ना चिर अपने आप दी होश है, इन्ना चिर भक्ति है। जिसले उद्धव गे ते अग्गे केह् दिखदे, जमुना दे पार पुज्जे ते ग्वाले बैठे दे। उस रस्ते गी दिक्खा दे जिस रस्ते कृष्ण दा रथ गेआ। जिसले रथ औंदा दिक्खेआ, ग्वाले बड़े खुश होए, आखन लगे, "साढ़ा कन्हैया आई गेआ।" रथ गै कन्हैया दा। खुश होए, नच्चन लगी पे, "कन्हैया आई गेआ, कन्हैया आई गेआ।" जियां जियां रथ लाग्गे आया, औंदा जा दा, औंदा जा दा, खुश बड़े। जिसले रथ कोल पुज्जा ते रथा च कृष्णा नहीं दिक्खेआ ते चुप होई गे, रोन लगी पे। चुप गै होई, बोले गै। भक्ति बंदे गी गूंगा बनाई। भक्ति जेह्ड़ी बंदे गी चुप कराई, सच नहीं आखदा। जड़ भरत चुप होई। जड़ भरत कोल भक्ति ही, जड़ भरत चुप गै होइयै बोलेआ ही। भक्ति बंदे गी मौन बनांदी। भक्ति साढ़ा सुख ऐ, आनंद। भक्ति दे बारे च ते तुस दा आखे दा, भक्ति सुतंतर सकल सुख खानी, सुखें दी खान कुसै तो भक्ति। भक्त बंदा, भक्त बंदे दा हर इक कर्म दुनिया लेई प्रेरणा होंदा। ओह् कथा सनाए, नेईं सनाए, जेह्ड़ा भक्त होग ना, ओह् कथा सनाए, नेईं सनाए, लेकिन ओह्दा हर इक कर्म दुनिया लेई प्रेरणा होंदा। मीरा दे दर्शन करने लेई बड़े-बड़े जलूस कट्ठे होंदे। अकबर बादशाह भी गेआ मीरा गी दिक्खन। जिसले इंसान कोल भक्ति आंदी ऐ, ओह्दे च खुशबू आंदी ऐ। खखड़ी पकदी, खरबूजा पकदा ते खुशबू दिंदा। जिसले इंसान भजन करियै पक्की जाए, ओह् जित्थे भी बौह्ग ना, उत्थे गै नंद, उत्थे गै मजा, उत्थे गै सुआद। जिसले उद्धव गे ते अग्गें ग्वालें दिक्खेआ, एह् ते कन्हैया जी चुप होई गे सारे, इ'यां गूंगे होई गे। पैह्ले खुश हे, फिर रथा पर करे होआ। उद्धव गी पुछदे, "तुस कौन हो?" उद्धव आखदा, "मैं थुआड़े कन्हैया दा सखा, मित्र।" अच्छा, अच्छा। कि'यां आए? कोई कन्हैया ने सनेहा भेजेआ साढ़े लेई? कन्हैया सानू याद करदा ऐ। जिसलै आखेआ ना कन्हैया सानू गरीबें गी याद करदा, ते सारे गै रोन लगी पे। उद्धव आखा दा, "सारे कट्ठे करो, मैं तुसें सत्संग सनां। गोपियें बी बुलाई लैओ ते तुस बी कट्ठे होवो, तुसें बी सत्संग सनाना।" इक ग्वाला बोलेआ, "तू सत्संग छोड़, तू एह् दस कि साढ़ा कन्हैया सानू याद करदा कि नेईं करदा?" अड़ेआ, लोक भगवान गी याद करदे, भगवान दे भगत आखा दे, "कन्हैया सानू याद करदा कि नेईं करदा?" तू सत्संग छोड़। अग्गें दिक्खेआ ते गोपियां ढेरी लाइयै बैठी। जिसलै उद्धर पुज्जा ते इक गोपी, इक बंबरा उड़दा उड़दा आया, ओह्दा मूंह काला। जिसलै बंबरा उड़दा आया ते उद्धर कोल पुज्जी गेदा हा, इक गोपी आखा दी, "अग्गें गै काले मूंह आह्ला असेंगी धोखा देई चली गेआ। काले मूंह आह्ले उप्पर विश्वास नहीं करना। अग्गें अस ठग्गी गेइयां, हून एह् दूआ काले मूंह आह्ला आया, इसी मूंह नहीं लाएओ, कुतै एह् बी जख्में उप्पर नमक सुट्टन ही आए दा होऐ।" ओह् गल्ल बंबरे कन्नै करा दियां ते गल्ल उद्धव गी लग्गा दी कि खरे मिगी आखा दी। केई बारी सत्संग संत करा दे होंदे ते असेंगी सेही होंदा खरे सानू गल्ल लग्गा दी। नेईं भाई, साढ़े अंदर अवगुण होंदे। संत इ'यां मैल अंदरा कड्ढा दे होंदे। संत रुग्गें दी रुग्गें अंदरा मैल कड्ढदे बंदे दे अंदरा, पर अस कड्ढना नहीं चांहदे, अस उसी खट्टियै रक्खने। उस्सा समें उद्धव गोपियें गी ग्वालें गी बठाइयै ज्ञान देन लगे। बड़ी बड़ियां ज्ञान दियां गल्लां करन लगे, भगवान निराकार ऐ, भगवान निर्विकार ऐ, भगवान निर्गुण ऐ, भगवान दा कोई रूप नेईं। एह्कड़ा उपदेश देन लगे, ज्ञानी ते ऐ। ते इक गोपी बोली, आखन लगी, "उद्धव, जेह्ड़ा तू उपदेश देआ दा ना, एह् ते अस तां सुनचे जे साढ़े कुतै दो मन होन, मन इक ऐ, ओह् मुरली आह्ला लेई गेदा ऐ, कोई दूआ मन होंदा ते तेरी कथा सुनदा।" हैं? मन ते इक होंदा नी, साढ़ा मन जि'यां घरा च फसे दा, हुन दूआ मन होवे ते कथा च आवे कोई। इ'यां गोपियें दा मन कृष्ण लेई गेदा, मन बंसी आह्ले कन्नै भेजी ओड़े दा, खोखा उत्थे। उद्धव, तेरी कथा ते अस तां सुनचे जे साढ़े पल्ले मन होवे कोई। मन साढ़ा लेई गेदा मुरली आह्ला। तू एह्कड़ियां उपदेश देना बंद कर उद्धव। सुन, जे तेरा कृष्ण निर्गुण ऐ, तू कर निर्गुण कन्नै प्यार। जे साढ़ा कन्हैया नहीं होंदा ते गीता की कन्हैया आया ते गीता आई। भगवान औंदा ऐ ते पुराण बनदे न, वेद बनदे न, शास्त्र बनदे न। इस करियै असेंगी निर्गुण कन्नै मतलब नहीं, असेंगी अपने मुरली आह्ले कन्नै मतलब, असेंगी अपने बंसी आह्ले कन्नै मतलब। मेरा मोहन प्यारा बन जाए, असें जग नूं बना के की लेना। अखियों में प्यारा बस जाए, असें होर बसा के की लेना। इन्ने चिरा गी गोपियें कन्नै गल्लबात कु'न सुने उ'नें? गल्लबात उद्धव दी चला दी ही। जिसलै उद्धव ने गोपियें दा प्यार दिक्खेआ, ग्वालें दा प्यार दिक्खेआ, निष्काम प्रेम, उद्धव कथा सनाना बंद करी गे। आखन लगा, "इत्थै मेरी कथा नहीं कम्म करनी, एह् प्रेमी लोक न।" इ'नें कृष्ण दा संग कीते दा ऐ। कोल इक नाली बगा दी ही पानी आह्ली। उद्धव ने पुच्छेआ कि प्हाड़ा परा पानी कुत्थों आवा दा? गोपियां आखा दियां, "उद्धव, एह् पानी नहीं आवा दा, एह् नंद बाबा यशोदा दे अत्थरू आवा दे, नाली बनियै बगा दे।" जदुआं दा कन्हैया गेदा ऐ, अदुआं दी यशोदा बस पंघूड़े गी लांदी रौंह्दी। इ'यै आखदी, "मेरा कन्हैया सुत्ते दा ऐ, मेरा कन्हैया सुत्ते दा ऐ।" बस रोंदी रौंह्दी, पंघूड़ा लांदी रौंह्दी। जे कोई अंदर जंदा, उसी धक्के मारियै बाहर कढदी, "कुतै मेरा कृष्ण उट्ठी निं पवै।" कृष्ण चली गे। बेहद प्यार। नंद बाबा बुड्ढा होई गेदे न, दरवाजे च ड्योढ़ी च बेहियै उस पासै दिखदे रौंह्दे जिद्धर कृष्ण दा रथ गेआ हा। रोंदे न जिसलै कृष्ण दी याद आंदी। केह् आखदा कन्हैया, बुढ़ापा, बुड्ढा होई गेआ। बुढ़ापे च पुत्तरें दी जरूरत है, पर बुढ़ापे च कृष्ण तू सानू छोड़ियै चली गेआ। दिक्खां तेरियां गवां घाऽ खाना छोड़ी बैठियां, तेरियां गवां भी कक्ख नहीं खा दियां। साढ़ी खातर नहीं आ कन्हैया, इस गौ माता दी खातर आई आ। बस कृष्ण दी याद करियै नंद बाबा रोन लगी पे। अक्खें दा अन्ने होई गेदे, लभदा नहीं, बुढ़ापा आई गेआ। रोई रोई अक्खां पानी मुक्की गेदा। बस बाहर बेहियै दिखदे रौंह्दे, मेरा कन्हैया औग, जरूर औग। क्योंकि बच्चें कन्नै घरा च र'वो। जिन्ना चिर कृष्ण घर है, लीला लग्गी दी। जदूं दा कृष्ण चली गेदा, सुनसान पेई, सुनसान। कोई इक दूए कन्नै नहीं बोला दा, चुप होई गेदे। उज्जड़ी गेआ सब। ग्वाले ते गोपियां उद्धव गी बाह्मां दा फड़ियै ना नंद बाबा दे घर लेई गे। जशोदा माता अग्गें केह् दिक्खेआ उद्धव ने? गेआ हा कथा सनान, गेआ हा सत्संग करन। महाराज जी, सत्संग कुत्थूं करना, कथा कुत्थूं करनी? जिसलै उन्नै गोपियें दा प्यार दिक्खेआ, ग्वालें दा प्यार दिक्खेआ, नंद बाबा जशोदा दा प्यार दिक्खेआ, कथा भुल्ली गेआ सारी। बार बार केह् करा दा? गोपियें दे पैरें दी मिट्टी चुकदा ते मूंहां च मलदा। मिट्टी चुक्कियै बुक्कां भरी भरी अपने सिरा पर सुट्टदा। ओह् ज्ञानी प्रेमी, जि'यां लोहा पारस कन्नै धुलदा ते सुन्ना बनी जंदा। बस सत्संगी बंदे कन्नै रौह्गे ओ ते सत्संगी बनी जाओगे, पक्की गल्ल। सत्संगी बंदा अगले गी भी सत्संगी बनाई। कुसंग नहीं करना, कुसंग नरक कोलू पैड़ा होंदा। परमात्मा नरक देई ओड़ेआ, पर कुसंगत नहीं देनी। सत्संग देआ परमात्मा। उद्धव ज्ञानी बनियै गेआ ते भगत बनियै। दिक्खो, ज्ञानी च ते भगत च केह् फर्क ऐ? ज्ञानी बंदा जिसलै बनियै जंदा, उसी एह् होंदा कि में कुछ सनाना। ते जिसलै ओह् भगत बनदा ते फिर ओह् चुप होई जंदा। केह् आखदा, "प्रभु, तेरी केह् महिमा सनां? तेरी महिमा सनांदे सनांदे शेष थक्की गे, महेश थक्की गे, चतुर्मुखी ब्रह्मा थक्की गे, मी कलयुगी बंदा तेरी महिमा केह् गाई सकदा प्रभु? 1000 मूंह आह्ले शेष भी तेरा गुण गांदे गांदे थक्की, तूं, मी तेरी केह् लीला गाई सकदा? मी गूंगा बंदा तेरा केह् गुण गाई सकदा? मी कुछ नहीं आंदा, मिगी इक्को आंदा ऐ कि श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। नारद ने सब कुछ छोड़ेआ सनाना, इक्को गल्ल कोल रक्खी लेई, श्रीमन नारायण, नारायण, नारायण। हनुमान ने सब कुछ सनाना छोड़ी ओड़ेआ, इक्को गल्ल कोल रक्खी लेई, श्री राम जय राम जय जय राम। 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 बस भगत इत्थे आई जंदा वापस, भगत वापस होई जंदा बस। ओह् सब कुछ इस पासे धरी ओड़दा। तुकाराम ने केह् गाया? राम कृष्ण हरि, राम कृष्ण हरि, राम कृष्ण हरि, राम कृष्ण हरि, राम कृष्ण। जिसलै उद्धव गी लेइयै गोपियां नंद बाबा दे घर गेइयां ते अग्गें नंद बाबा ड्योढ़ी च बैठे दा, वृद्ध होई गेदा, वृद्ध शरीर, बस दिक्खा दा मेरा कन्हैया औना वापस, बुढ़ापे दा स्हारा। जदुआं दा कृष्ण तू गेदा घर उजड़ी गेदा। जि'नें घरें च बच्चे गै निं होन, ओह् घर मार खाने गी पौंदा जां नेईं? जिन्ना चिर कृष्ण रौंह्दा हा ब्रज च, लीला लग्गी दी ही, कृष्ण गेआ ते घर खाने गी पवा। नंद बाबा बूहे बिच बैठे दे ते माता जशोदा जेह्ड़ी ऐ भगूड़े गी लाई जा दी ऐ। 6 म्हीने होई गेआ कृष्ण गी गेदे, अज्ज धोड़ी भगूड़ा झूटी च झूटा। महाराज जी, गोपियां उद्धव गी लेइयै जिसलै नंद बाबा कोल गेइयां ते नंद बाबा ने दिक्खेआ कि आवाज आई ऐ, खरे मेरा कन्हैया आई गेआ लभदा, अक्खें घट्ट लभदा, रोई रोई अन्ना होई गेआ। पुत्तर वियोग बड़ा भैड़ा होंदा। जिनेंगी पुत्तर वियोग ऐ, कुतै पुच्छो, अन्ने होई जंदे रोई रोई। नंद बाबा जदुआं दा कृष्ण गेदा हा, अत्थरू सुकदे गै नेईं ही, अत्थरू बगदे गै रौंह्दे हे, रातीं सुत्ते दे बी बगदे रौंह्दे हे। कन्हैया, जे पता होंदा तू सानू गरीबें गी छोड़ियै चली जाना, ते अस कदें बी तेरे कन्नै मुरली आह्लेआ प्यार नहीं करदे अस तेरे कन्नै। पर सानू पता नहीं कि तू सानू छोड़ियै चली जाना। किते आ मी मुरली वालेआ। हाल करी, ओ पुछी जा हाल, ओ पुछी जा हाल। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुछी जा हाल गरीबां दे। ओ पुछी जा हाल गरीबां दे। ओ पुछी जा हाल गरीबां दे। जय हो। श्री राम। ताड़ी मारी बिच बिच। जय हो। हरि बोल। जय हो। तुसी सोहना सोहना हसदे ओ, साडे दिलां विच बस गए ओ। तुसी सोहना सोहना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। साडे दिलां विच बस गए ओ। मैं कड्ढेआ निं ओ जांदा। साडे दिलां विच बस गए ओ। मैं कड्ढेआ निं ओ जांदा। किते आ मी मुरली वालेआ, पुछी जा हाल गरीबां दे। ओ पुछी जा हाल गरीबां दे। हरि बोल श्री राधे। डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। सदा मुक्कियां, डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। साडियां डोरां कच्चियां ने, इक वार झल्ली आओ। साडियां डोरां कच्चियां ने, इक वार झल्ली आओ। किते आवीं मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल। बोलो शंकर की जय। तो अगला कार्यक्रम साढ़े महात्मा होर। हेलो, हून साढ़े बिच वरिंदर सांवरिया जी आए दे न, अस उंदे कोलू भी कुछ सुनना ऐ। साढ़े महात्मा हुंदे कन्नै, गुरु महाराज हुंदे कन्नै आए दे न। Hello, hello. Varinder Sanwariya जी, 15 मिनट उंदे कोलू सुनने आं, फिर सूचना देगे ते फिर आरती करी ओड़गे। जय श्री। ओम राम राम राधे, जय श्री राधे, राम राधे, राधे राधे। बोलिए सतगुरु। मोर मुकट बंसी माले। प्यारे जय जय श्री राम, जय जय श्री राम। जिसलै बंधु अपनापन आई जा ना, कृष्ण कृष्ण कृष्ण, साढ़ा कृष्ण साढ़ा राम, उसलै गल्ल बनी जंदी ऐ। तां शास्त्र दे विच महापुरुषें लिखे दा महाराज कि आंखों में आंसुओं की लकीर बन गई, जैसे सोचा भी नहीं था वैसी तकदीर बन गई। और हमने जो फैलाई थी रेत पर उंगलियां, हमने यूं ही फैलाई थी रेत पर उंगलियां, जब गौर से देखा तो मेरे गुरुजी की तस्वीर बन गई। इतनी जल्दी नहीं बनती महाराज। और मां दी चर्चा करा दे महाराज, मां दी केह् सिफत ऐ, की सिफत करां मैं मावां दी, की की दुखड़े दस्सां मैं मावां दे। गिल्ली थावां ते मावां आपे सौंदियां ने, सुक्की थावां ते पुत्तां नूं सवाउंदियां ने। अज्ज ओह् समें आई गेदा, पुत्तर दा कपुत्तर होई जंदा ऐ। पुत्त बनाउण जमीनां, धीआं दुख बंडाउंदियां ने। और महाराज, अज्ज संसार दे बिच चाहे मां ऐ, चाहे पिता ऐ, ओह् इक्को रटना लाई बैठे दा, भगवान सानू पुत्तर दे, पुत्तर दे, पुत्तर दे, पुत्तर दे। जिसलै पुत्तर होई जंदा ते पता उस बेल्लै लगदा जिसलै पुत्तर मां प्यो गी चुक्कियै वृद्धाश्रम रूपनगर छोड़ी औंदा, कठुआ छोड़ी औंदा, ते अस लोक आखने आं, "महाराज, पुत्तर केह् करने, पुत्तर महाराज?" ते जे धी होई जा ना, ते माता लोकें दा मूंह दिक्खना इ'यां होई जंदा जि'यां सुक्के दा छुहारा होंदा नी। जे कोई मुबारक देऐ ना, "ओ महाराज, काह्दी मुबारक, परमात्मा ने धी दित्ती ऐ।" पर बंधुओ, आज संसार की बात करें तो संसार दी केह् चर्चा करचै, किन्ने कत्ल धियां दे कर दित्ते, किन्ने कत्ल धियां दे कर दित्ते, तुसी खूहां दे खूह भर दित्ते। पुत्तर पुत्तर करदे ओ, इक दिन पछताओगे, जद कुड़ियां ही नहीं रैह्नगियां, पुत्त कित्थे ब्याहोगे? ओह् समें आई गेदा। और जेह्ड़ी मां ऐ ना, मां दी ममता बड़ी बेदने आह्ली ऐ। कोई आखै, "मां मेरी समुंदर ऐ", मां मेरी समुंदर नेईं, समुंदर दा पानी दिक्खने गी शैल होंदा ते मुंहा दे बिच पाओ ते नमकीन होंदा, खारा होंदा। मेरी मां दी ममता नमकीन नेईं, खारी नेईं। कोई आखै, "मां मेरी चंद्रमा ऐ", मां मेरी चंद्रमा नेईं, क्योंकि दिक्खने गी शैल ऐ, पर उसी इक निक्का जेहा दाग, मां दी ममता गी कोई दाग नेईं। और मां और पिता दी याद अदूं औंदी ऐ जद इस समाज दियां ठोकरां बजदियां ना, माता पिता जिसलै गुजरी जंदे नी, उ'नें लोकें गी पुच्छो जिंदियां मावां नेईं, जिंदियां मावां इस संसार दे विचों टुरी जंदियां, उ'नें लोकें गी पुच्छो, जिन्नी वृद्ध माता, जिन्नी पतिव्रता स्त्री बैठी दी ऐ ना, हर इक मां प्यो गी प्रेम करदी। पर बंधुओ, जेह्ड़े तुंदे सस्स सौह्रा ऐ ना, उंदे बिच बी मां प्यो गै दिक्खा करा करो, नेईं तां संसार दी गल्ल करचै ना, अज्ज पैह्ले गै होई जंदा कि सस्स होवे तां चंगी होवे। महाराज, जेह्ड़ियां नमियां बहुआं ना, ओह् बहू बनने कोला पैह्लें गै आखी ओड़दियां, "सस्स होवे तां चंगी होवे, नेईं तां मेरे जान तो पैह्लां फोटो कंध ते टंगी होवे।" और महाराज, मां की चर्चा करें, उ'नें धियें गी पुच्छो जिंदियां मावां नेईं। उ'नें भैनें गी पुच्छो जिंदे भ्राऽ नेईं। जिसलै रक्खड़ी दा ध्यार औंदा ना, ओह् भैनां रक्खड़ी लेइयै द्वार दे बिच खलोइयै भगवान गी आखदियां, "भगवान, अज्ज मेरा बी भ्राऽ होंदा, अज्ज मेरी बी भैन होंदी, महाराज, मी अपने भ्राऽ दी गुट्ठ रक्खड़ी पांदी।" जिस मां दा पुत्तर नेईं, ओह् मां जन्मे जन्मे तक रोई रोई मरी जंदी ऐ। पर अज्ज मां टुरी जा ना, ते पुत्तर मंदी दा रस पीना नेईं छोड़दे। माता पिता गी पानी भाएं देन, भाएं नेईं देन। फिर केह् करने ने जे पुत्तर, महाराज? धी हजारां कोस ब्याही दी होंदी ऐ, उसी पता लगदा मेरी मां गी तकलीफ ऐ, मेरे पिता गी तकलीफ ऐ, दूरों चिल्लांदी औंदी। शास्त्रा दा सारे कोलों बड्डा गुरु कौन ऐ? मां ते दूआ प्यो। और जेह्ड़ा दीक्षा करने आह्ला गुरु ऐ, जेह्ड़ा सानू अंधकार दे विचों खिच्चियै प्रकाश दस्सने आह्ला ऐ, ओह् बी मेरी मां, मेरा प्यो, मेरा मां, मेरा प्यो, मेरा ठाकुर अज्ज व्यास मंच बैठे दा साक्षात हनुमान सदगुरु, सदगुरु। और महाराज, संत बनना कोई काला जी दा बाड़ा नेईं कि महाराज लाई भबूती, पीले वस्त्र पाए, बनिए संत। शास्त्रा दा बंदा बन के जे बंदगी ना कीती ते तेरा बंदा कहाउण दा की फायदा? साधु बन के जे मन नू मारेआ ना ते लंबियां जटां बधाउण दा की फायदा? महात्मा बन के जे किसे नू साधेआ ना ते कपड़े लाउण दा की फायदा? अज्ज दे संसार दी चर्चा करचै ना, जे मैं चुप करके लंघ जावां तां कहंदे मजाजां दी सड़ी होई ऐ, जे मैं अंदर वड़ के बैठां तां कहंदे अज्ज किसे नाल लड़ी होई ऐ, जे मैं किसे नाल हस्स के बोलां तां कहंदे अक्ख इहदे नाल लड़ी होई ऐ। पर नी सेइयो, इन्हां लोकां नूं की पता कि मेरी अक्ख शाम नाल। इस लेई मैं ज्यादा टाइम नहीं लैंग। रात्रि सतगुरुदेव दा उपदेश होया, साक्षात हनुमान स्वरूप। महाराज, मेरे पिता भी इयै ते मेरी मां भी इयै। जदों दे इन्हां पल्ला पकड़ेआ ना, इस दास दे महाराज अज्ज दिन दुगनी ते रात चुगनी होई गेई ऐ। ते महाराज गुरु महिमा बड़ी दूर दी चर्चा ऐ। रात्रि आखन लगे, महाराज, समय है। मां गुरु जी, आपके लिए तो जब तक ये जिंदगी रहेगी तब तक समय ही समय है। महाराज, आप हुक्म ते करो, एक बार इशारा ते करो। आखा दे, महाराज, जहाज ग्राउंड कथा चला दी ऐ, तुसें आना ऐ। मैं आखेआ, चंगा। पर अज्ज साढ़ा दिन दा सत्संग दयाला चक्क हा, औने दे बिच मेरे कोलों गै टाइम ज्यादा लग्गी गेआ, पर पिता गी पुत्तर दा पता हुंदा ऐ, पुत्तर दी प्रतीक्षा करदे करदे समय गुजरी गेआ, पर आखदे समय किसी का इंतजार नहीं करता, हम समय का इंतजार करते हैं। इसलिए बंधुओ, अज्ज समय बड़ा घट्ट ऐ। और मैं चर्चा करा दा मां दी। जिसलै मां गुजरी जंदी ऐ ना बंधुओ, एह् समाज बड़ियां ठोकरां मारदा। अज्ज समाज दे बिच दौलत भी मिल जांदी, शोहरत भी मिल जांदी, पर मिलन ना मावां दियां लोरियां, ओह् भागें आह्लें गी लभदियां ना महाराज। और जिंदे माता पिता गुजरी जंदे ना बंधु, उ'नेंगी पता ऐ कि मां दी कमी केह् होंदी ऐ। जिसलै समाज ठोकरां मारदा ऐ ना, ओह् महाराज कब्रें दे उप्पर जाई जाई सिर पट्टी पट्टी रोंदे न कि मां, अज्ज जे तू मेरे कोल होंदी, अज्ज मेरी मां भी मिगी लोरी दिंदी। अज्ज दी मां ने जिसलै ओह् दिखदा ना कि कुसा मां गी पुत्तर दे कन्नै प्रेम करदे, धी दे कन्नै प्रेम करदे, ओह् सोचदा, अज्ज मेरी भी मां होंदी, अज्ज मिगी भी गोद दे विच पाइयै लोरी दिंदी। बंधुओ, आओ, उस मां लेई चंद शब्द, क्योंकि समें इजाजत नहीं देआ दा, पर सतगुरुदेव दा आदेश हा, उसी नहीं टाली सकदा। आखदे जंगलां विच मंगल कर दिंदे ने, जित्थे होवे बासा संतां दा, रब नू भी मन्नना पैंदा ए, कीता अरदासा संतां दा। पर इक गल्ल जरूर ऐ माता बंधुओ, उस पंछ दियां जड़ां उखेड़ के रख दिंदे, जेड़ा करे तमाशा संतां दा। एह् संत होंदे ने, जती लोक होंदे ने, सती लोक होंदे ने। तां बोरी आह्ली सरकार ने आखेआ, खुदी को कर बुलंद इतना कि खुदा बंदे से आकर पूछे, बता तेरी रजा क्या है? भगवान ते औंदे ना महाराज। मिगी ते साक्षात ठाकुर जी लब्भा दे ने महाराज तुंदे बिच। इसलिए मेरी माताओ, आओ इक मां दे चरणें दे विच हाजरी लाचै, ओह्दे बाद इक निक्के जे भजन दे कन्नै अपनी वाणी गी विश्राम देगे, क्योंकि समें बड़ा होई गेदा। और तुस सारे गृहस्थ आश्रम आह्ले लोक जे बेहियै सत्संग गै सुनदे रेह् ते घर जाके कोई साढ़े पिच्छे तुसें गी भी गालियां पेई गेइयां ते फिर, क्योंकि गृहस्थ आश्रम आह्ले लोक ओ, आखी ओड़दे घर आह्ले, तुसें गी सत्संग सुनन चलिए, फुलके कु'न बनाने महाराज? घर डंगर फाकै होङन ते तुस इत्थै आइयै बैठे दे होगे ना, शास्त्री महाराज आखदे एह्दा बी दोश लग्गी जंदा, पर मिगी उ'नें भक्तें दी लोड़ ऐ जेह्ड़े इत्थों लेई बी कोई चंगा कर्म करी आन ते कोई अग्गें लेई बी करी आन। ओह् भगत चाहिदे, ओह् निं चाहिदे कि जेह्ड़े लम्बे लम्बे हार परोइयै लेई आन जां दुद्धे दे गलास लेई आन, केह् करने? जेह्ड़ा घर बिगाड़ियै इत्थै पवै ना, ओह् महाराज गरुड़ पुराण दे विच लिखे दा कि ओह् पाक कुंभी नदी दा वासी बनदा, जन्मे जन्मे तक गोते खंदा। बोलो सतगुरु भगवान की। और सारे मेरे कन्नै कन्नै बोलना। मन ते करा माता रानी दा इशारा करी लैचै, पर चर्चा गै कुछ ऐसी छेड़ी ओड़ी महाराज जी। आहा, महाराज जिसलै मां दी चर्चा चलै ना, एह् अंदर दा मन होंदा ऐ। धन्य ओह् लोक। और मैं सारें गी, नौजवानें गी विनती करां कि भाई, जिसलै सवेरै जंदे ओ कुतै कम्म काजा पर, पैह्ले माता पिता दे चरणें स्पर्श करियै बाहर जाया करो, नेईं तां महाराज बैतरणी नदी बलगा दी ऐ। बोलो राधे राधे। ऐसे नहीं, जोर से बोलो राधे राधे। और दोनों हाथ उठा करके कहिए कि अपना कब्रा बिच्चों बोली माए। और सारे मिट्ठी मिट्ठी ताली मारनी है। जेड़े अपने अपने मां पिता की प्रेम करदे, मारो जोरिया ताली। आहा। और सारे कब्रा बिच्चों बोली माए, दुख सुख धी नाल खोली माए। आवां तां मैं आवां माए, आवां तां मैं आवां माए, आवां तेरे चावां नाल। मां मैं मुड़ नहीं ओ घर विच औना, घर तां हुंदे मावां नाल। मिट्ठी मिट्ठी ताली करने जाओ। श्री राम। अभी मैनू लाड़ लड़ाए सी, कच्चे दूध तूं घोल घोल के मिश्री नाल पियाए सी। ओ पेका परसी चंगा लगदा, पेका करसी चंगा लगदा, तेरियां बच्चियां गावां मां, मां मैं टुरदियां पेके, पेके ते मावां ना, मां मैं मुड़दियां घर विच, घर ते मावां ना। कबरां विचों बोल अम्मिये, कबरां विचों बोल अम्मिये, दुख सुख दी नाल बोल अम्मिये। आवां ते मैं आवां अम्मिये, आवां तेरे चावां ना, मां मैं मुड़नी घर विच, घर ना ते मावां ना, मां मैं मुड़नी घर विच, घर ना ते मावां ना। मां भगवती करे, मां वैष्णो करे, मां दुर्गा करे, मां चंपा करे कि जिन्नी मेरी मातृशक्ति पतिव्रता स्त्री बैठी दी ना, तुंदी चुन्नियें दा रंग लाल रवै, और तुंदा जेह्ड़ा सुहाग ऐ, ओह् अटल रवै। मां चंपा करे, जेह्ड़ी बिन विवाहिता कोई धी रानी आई दी, जेह्ड़ी भी बजुर्ग बाईगण आए दे, मां भगवती करे तुंदी दिन दुगनी रात चुगनी होऐ। और तां किसे शायर ने आखे दा ऐ, वृंदावन को बांके बिहारी, उस दे नाल मेरी पक्की यारी। तुंदी पक्की ऐ जां कच्ची? ते जिंदी पक्की ऐ, दोए हत्थ चुक्को महाराज। हां, सारें दी पक्की ऐ। आखदे जिन्हां दे हत्थ ने उत्ते, उन्हां दे भाग जाणगे सुत्ते। जिन्हां दे हत्थ ने बश्कार, ओह् मेरी माता बंधु, ओह् ना आर, ना ओह् गेटा दे पार। जिन्हां दे हत्थ ने थल्ले, उन्हां दे कुछ नहीं पैना। ते जिदी जिदी पौरी आह्ले दे कन्नै यारी, हत्थ उप्पर करो। हां, इत्थे गै ताली दा संयोग करना ते केह् बोलना? हो नी मैं नाल परीतां पा लेइयां, सांबरे दे नाल नी मैं। नी मैं नाल परीतां पा लेइयां, सांबरे दे नाल नी मैं। ओ सांबरे दे नाल, पौरी वाले जी दे नाल। ओ सांबरे दे नाल, आखेआ, "जम्मू दे बिच इक्कै ज्हाज चलोंदा ऐ सतवारी, कदें इद्धर फोन, कदें उद्धर फोन।" इक दिन मेरा सांवरा ज्हाज ग्राउंड आ गेआ, ते फिर तुसें सारे भक्तें केह् कीता? देखते रहे। केह् कीता? देखते रहे? नेईं। ते फिर केह् कीता? ओ नी मैं उत्थे रासां पा लेइयां, सांवरे दे नाल नी मैं। नी मैं उत्थे रासां पा लेइयां, सांवरे दे नाल नी मैं। ओ सांवरे दे नाल, बल्ली वाले जी दे नाल। बड़ी तलानी, बड़ी तलानी, बड़ी तलानी सौखी ऐ सांवरे दे नाल। नी बाणी बड़ी, नी बाणी बड़ी, नी बाणी बड़ी औखी ऐ सांवरे दे नाल। हाथ ऊपर चलो। इक दिन मेरा सांवरा होली लेके आ गया। इक दिन मेरा सांवरा। बंधुओ, हुन अग्गें केह्ड़ा उत्सव आ दा? बोलो, होली। ते तुंदी आवाज इन्ने तक नहीं पुज्जा दी। जे कदें हुन इत्थै लड़ाई लग्गी दी हुंदी नी, ते जम्मू दा पुलस आह्ले डिगदे ढौंदे, तुसें गी अरैस्ट करियै जेल पाई दिंदे। अरे महाराज, 24-25 गी केह् ऐ? बोलो, होली। ते कुंड कुंड सांवरे दा कन्नै होली नचानी। इक दिन मेरा सांवरा होली खेलन आ गयो, ते फिर तुसी केह् कीता? हां, की कीता? ओ नी मैं उत्थे रंग उड़ा लेआ, सांवरे दे नाल नी मैं। नी मैं उत्थे रंग उड़ा लेआ, सांवरे दे नाल नी मैं। ओ सांवरे दे नाल, सतगुरु जी दे नाल। नी मैं नाल परीता, नी मैं नाल परीता, नी मैं नाल परीता पा लेइयां, सांवरे दे नाल। श्री राधे। नच्चने नूं, नच्चने नूं करदा ऐ जी, ओ जीवे होरां। शिव मंदिर।